बड़का समाचार के बाद अब बेरा हो गए हे खबर छत्तीसा के। अउ खबर छत्तीसा म आप मन ल लेके चलथन कोरिया। कोरिया के अमरपुर म 5 दिन पहिली मनाए जाथे होली। का हे कारण, आवा देखी रिपोर्ट म। अमरपुर के नाव पहिली लिटियामार रहिस हे। कई साल पहिली तिहार के दिन म भयंकर जानलेवा बीमारी के डेरा रहत रहिस, जेकर कारण कई झन ग्रामवासी अउ जानवर मन के असमय मृत्यु हो जात रहिस। ग्रामवासी मन के समस्या के बारे म उहां के राजा ल बताइस, तव ओ राजा ह उहां के रहइया बइगा लग मिल के ओ गांव के देवता के पूजा पाठ करवाइस। अउ तब उहां के बइगा ह बताइस के इहां के तिहार मन ल समय के पहिली मना लिए जाए अउ गांव के नाव ल घलोक बदल दिए जाए, तब शांति बने रही। अगर 5 दिन या 7 दिन पहले अगर होली नहीं मनाया जाता है, तो यहाँ पे कोई भी मानहानि या पूर्वज या गांव के ऊपर बीमारी आने की आशंका है। उस डर से यहाँ के लोग अपने देवी देवताओं को मान सम्मान रखते हुए 5 दिन पहले होली मनाते हैं। होली की माने देखिए, जो भी रस्म होती है अपने होलिका दहन के लिए, है ना, उनको हम लोग पूरा करते हैं। रात में सम्मत भरना, हमें कोटवार द्वारा जो है मुनादी कराया जाता है कि ये सूचना है कि मतलब आज होली मनाई जाएगी। सिंगल नाम होना चाहिए। अगर हफ्ता का सप्ताह अगर डबल आता है तो भी होली नहीं मनाया जाएगा। इसलिए उस जो है सिंगल डेट में मनाया जाता है। और ये गांव का नियम है कि देवी देवता, हमारे ग्राम देवता जो है नाराज ना हों, इस कारणवश से उनके भयवश, डरावश या जो भी समझिए, लेकिन वो रीति रिवाज के चलते ये हमारी सभ्यता है, उसको हम निभाते हैं। होली के दिन खेलते हैं, खेलें, वो ठीक है, लेकिन हम एक हफ्ता पहले खेलेंगे। वो खेलना है, लेकिन हमारा जो है एक हफ्ता पहले रामनवमी है, हर त्योहार। करमा भी है, छेरता भी है। कोई ऐसा त्योहार नहीं है जो हर गांव के अपेक्षा हम पहले मनाते थे। कभी हैजा में कोई मरे थे या कोई जैसा भी हो, कलरा या कुछ भी होता था, माता की शिकायत। अभी क्या है, जब से हम लोग अपने नियम कानून से चल रहे हैं, वैसा स्थिति आज तक नहीं आ पाई है। और ये एक पूरा इतिहास है छत्तीसगढ़ में कि अमरपुर में पूरा मान सम्मान के साथ जैसा भी मनाया जाता है। गांव के ग्रामीण मन बताइस के लिटियामार नाम ल बदल के अमरपुर कर दिए गइस। तब ले इहां के निवासी मन ए परंपरा ल निभाए अउ सामान्य होली के 5 दिन पूर्व गांव के देवता के पूजा पाठ करके जिहां देव स्थल म विराजे गौहा ठाकुर, ग्रामीण देवता अउ सती माता के पूजा करथे अउ होलिका दहन के धूली वंदन करके राख ल उड़ा के होली तिहार मनाथे। कोरिया ले डिजिटल रिपोर्टर संजय गुप्ता के रिपोर्ट।